आदरणीय श्रोता मित्र, नमस्कार, नमस्कार रे नमस्कार। हुक्का चिलिम सुण्नैकिलाई रेडियो महाकाली एफएम कञ्चनपुर, नयाँ नेपाल एफएम दार्चुला रे रेडियो मालिकार्जुन एफएम दार्चुलाका सँगसँगै रेडियोको अनलाइन पेज खोलिबर अथवा अनलाइन रेडियो खोलिबर बसेका देश परदेशका लाखौं देउडा प्रेमी श्रोता मित्रका सँगसँगै तमलाई लगै स्वागत छ। 8:45 बजेसम्म सधैँकी जनी आज लगै सँगै बसिबर साथ दिया भणी अनुरोध लगै छ। पूजा बोहरा विशेष पापी छ जमाना अचेल शीर्षकको धनबहादुर धामी मोगलानीजीको रचना पढबर कार्यक्रमको देलो उगाड्या सुडा छ गाउजी बझाङी टोल कञ्चनपुरका मित्र साउदी अरब जुबेल सहर बठे लेखिराइथ्यो। बहुत बहुत धन्यवाद धनबहादुर धामी मोगलानीजीलाई। भौतै निको कोसेली पठाइबर सहयोग गर्दिया हुनाले यो एक कोसेली मात्रै नहोइबर एक आवाज लगै हो। अन्यायका विरुद्धमी, अत्याचारका विरुद्धमी, गलत कामका विरुद्धमी, सबै मित्रले बेलीको कार्यक्रम हामीले तमलाई सुणाइता, सायद तमले सुण्या भयो भने पिछाडि पूजा बोहराका हकहितकिलाई अथवा एक गलत चिजको विरुद्धमी अथवा एक अन्यायका विरुद्धमी एक न्यायकी खोजीमी सुदूरपश्चिमका देउडा साहित्यकार मित्रनले, देउडिया मित्रनले आफ्नो एक कलम चलाइराइथ्यो। सबैले आफ्ना आफ्ना ठाउँबठे अन्यायका विरुद्धमी लड्डु पडन्छ, बोल्नु पडन्छ। साहित्यकार अथवा देउडिया मित्रन आफ्ना गीतबठे एक आवाज उठाइराइथ्यो। भौतै निको आवाज हो यो। बहुत बहुत धन्यवाद धनबहादुर धामी मोगलानीजीलाई आफ्नो रचना कोसेली पठाइबर सहयोग गर्दिया हुनाले। आजको कार्यक्रममी हामीले कति मित्रनका रचना इसै विषयमी लेखबर पठाएका रचनालाई कार्यक्रममी सहभागिता अथवा समावेश अद्दे जमर गरिराइछौँ। मानबहादुर बिष्टजीको रचना छ, जन्म कैद रे सख्त कारबाहीको माग छ कानुन मन्त्रीसित शीर्षकमी लेखिराइछ। लामिजाला 7 जोगपुडा डडेलधुराका मित्र बेंगलुरु भारतबठे। नाबालिग रे छात्रालाई चेली बैनी जति जो होलो बलात्कारी कारबाही पडौनु ती। पूजा बैना न्याय मिलौ अपराधीलाई जेल, पैसामी बेच्चिन्या मान्सौ जन चलौ खेल। देशैभरि चल्याको छ यो हल्ला सुनिहाल, पीडितका आँसु मर्म मनमी गुणिहाल। अपराधीलाई माया अद्या को हौ तमी कसा, जब तम्की घटना होला पूजा बैना जसा। क्या रौला भन भायौ तसोइ सोचिहाल, अपराधी जतिलै छन झेल कोचिहाल। जन पाल अपराधी जन रोजा गुण्डा, यसो अर्या निमुखाका काटिन्याछन् मुन्डा। जोमी चला न्याय धर्म उइकी हौ दुर्गति, चेलीबैनीको आँसु लागौ पडिझाउ बिम्पति। जन घटाउ सजाय पनि कुकर्म अद्याको, कानुन मन्त्री आँखा खोल न्याय देउ सद्याको। आफ्नी चेली बैनी मान्या सबैकी चेली बैनी, दया अर्या न्याय दिया कठै लाडी दैनी। पैसा खाई अपराधी छाड्या अपराध बढी झाला, सराप लाग्या चेली बैनीका फन्दा पडी झाला। बलात्कारी सुली चढाउन हत्यारा फाँसीमी, यसो कानुन बन्नै पड्यो हमरा देशमी। बिन्ती हमरी सरकारसित न्याय मिलौ भनी, धर्मको पालना होइजाउ गरिब जनता गनी। कडा कानुन होइजाउ देशमा अपराधी सकिझाउन, गरिब रे निमुखाले बाँच्ने दिन आसिझाउन, गरिब र निमुखाका बाँच्ने दिन आसिझाउन। मानबहादुर बिष्टजीको रचना थियो। जन्म कैद रे सख्त कारबाहीको माग छ कानुन मन्त्रीसित शीर्षकमी लेखिराइथ्यो। लामिजाला 7 जोगबुढा डडेलधुराका मित्र बेंगलुरु भारतबठे। बहुत बहुत धन्यवाद मानबहादुर बिष्टजीलाई। सबै जाग न्याय माग शीर्षकमी सुरेन्द्र कुँवर हजारीजीको रचना छ। न्वादेउ गाविस वडा नम्बर 7 पुर्चुणी नकाली बैतडीका मित्र झलारी 9 दीपनगर कञ्चनपुर मालको बसाइ रे भारत मद्रासबठे। 3 वर्ष पहिलीको घटना चैत पहराको, सोचेइ पन कल्जो खान्या पूजा बोहराको। 2068 साल चैतोलीका मैना, एसएलसी दिनलाई गयै सुदूरकी बैना। गरिब घरमा जन्मी ठुला सपना बोकी, पाटन परीक्षा दिन गैछ लेखी घोकी। परीक्षाको केन्द्र पडी घरभन्दा टाढा, डेरा गरी बस्यै रैछ कोठा तिरी भाडा। परीक्षा लै दियै रैछ दुई तीन विषयको, तैपाछा बीचमा एक दिन बिदा छ भयाको। गेस पेपर किन्न गैछ तै छुट्टीका दिन, दोकानमा भिड रैछ विद्यार्थीको मिन। पूजा बैनी के जाणन्थी पापीनको जाल, नाबालिग सिधी सादी केइ पाइनछ चाल। के लागि हो तसी दशा तै दिन तै घडी, भइगैछ घर न घाटकी गट्टी डिठ पडी। साउसित भनिछ दाजु लागि पानी तिस, साउपापीले पानी दिछ वाइमी मिसाई बिस। पानी खायाका केइ बेरमै लागिछ रिङ्गटा, उल्टी आया जसी भैछ ढल्छ ड्याले भिटा। पापीसित अझै पनि दाजु भन्ने रैछ, होस बेहोस उल्टी अर्न चर्पी कोठा गैछ। बैनी भनी ती दुई पापी सहयोग अद्या न्युमा, उसैसित चर्पी गैछन् दाग लगाउन जिउमा। अस्मिता जोगाउन आफ्नो ठुली लडाइँ लडी, बैनी सम्झ भणी रोइछ गोडा चिउणा पडी। मान्सा रूपी दानव भई ती दुई जना पापी, कुकर्मी मन भया पछा क्याइ राखन्थ्या बाँकी। तै बैनीको इज्जत लुटी केइ नरन्या गरी, फाली दिछन् गन्धा नाला सोची आब मरी। कैले लैग्यो अस्पताल के भ्यो तति पाछा, बेहोस तडपन पडी होस रैन आशा। तै पाछाकी कहानी छ सुणे घिन लाग्दी, कानुनले अन्याय गर्या कैखी न्याय माग्द्या। खोज तलास चेक जाँच अपराधीको गरी, सजाय तोकिसक्या पाछा कस्या भया बरी। सजाय दण्ड तोकियाको 13 वर्ष कैद, कस्या छुट्या वर्षै दिनमा सोच पड्या मै त। पुनरावेदन अदालतले वर्ष दिन पाछा, मामला उल्ट्यायो क्याकी के थे प्रमाण साँचा। अपराधीलाई सजाय मिली पीडितालाई न्याय, उइलका मिल्याका मुद्दा ऐल कस्या भ्याए। अपराधीलाई उक्साउन्या पीडितलाई पेल्ने, तम कसा हौ न्यायमूर्ति कानुनसित खेल्ने। कि फाँसी देऊ कि त कैद सजाय गरी कडा, अपराधीलाई समाजमा जन छाडौ छाडा। कडा सजाय गर आब अपराधीनलाई छाँटो, बन्द गरी समाजमा अन्यायको बाटो। शारीरिक मानसिक पीडा बेइज्जतीकी भारी, कति बछन् सैबस्याकी पूजा जसी नारी। जधन्य अपराध मानी बलात्कारको मुद्दा, अब बन्या संविधानमा कानुन बनाऊ पुख्ता। अन्यायका विरुद्धमा सुदूरवासी जाग, पूजाकीलाई सबै मिली अब न्याय माग, पूजाकीलाई सबै मिली अब न्याय माग। सबै जाग न्याय माग शीर्षकमी सुरेन्द्र कुँवर हजारीजीको रचना थ्यो। भारत मद्रास बठे लेखराइ थ्यो पुर्चुणी नकाली बैतडीका मित्र। बहुत बहुत धन्यवाद सुरेन्द्र कुँवर हजारीजीलाई। आफ्नो कलम भौतै निको लेखबर पठाइदिया हुनाले, यै विषयमी आफ्नो कलम चलाइदिया हुनाले। रमेश पन्त पिलकोटीजीको रचना छ, परशुराम नगरपालिका 4 रजेौडा कटाल डडेलधुराका मित्र गुडगाउँ भारत बठे लेखराइ छ। आँगन सुमसाम लाग्यो उइ घर देलीका, पापी दुष्ट पछा लाग्या सुदूरै चेलीका। बैतडी जन्म्याकी नारी दुर्गम ठाउँकी, गरिब घरमा जन्मी पूजा यिन नाउँकी। पढी लेखी ठुलो बन्या सपना हरायो, शोषक दुष्टनले कठै केही सो गरायो। परीक्षा दिनाकी गइन पाटन बजार, पुस्तक पसलमा जाई पीडा छ हजार। दोफरी चैतका मैना घाम रैछ लाग्याको, तिर्खा मेट्न पानी गिलास रैछ एक माग्याको। दुष्टले पानीमा हाल्यो सोडालाई मिलाई, दुईजना निसाना रैछ यिनैलाई पिलाई। सोर लगाई बोल्न्या बेला ब्लेट हाण्याको, कुकर्मी दुश्मन बौली तलिया फाड्याको। इज्जत लुटियो यिनरो सोचमरी खित्याको, साहस धेकाई दुष्टै संघर्ष जित्याको। नेपाल कानुन आइजाउ इसाकी फाँसीको, हिम्मत जन हार्या बैनौ निसाना आँसीको। समाजमा उठिजा सबै शब्दका नारीकी, यिनै हुन् सृष्टि हाम्री गलाकी हारीकी। आफ्नी दिदीबैना प्यारी उत्तिकै औरकी, मनमर्यादा इज्जत सिक सुदूरै ठौरकी। यै धरतीमा बस्याका छौँ भोलि त मर्नु हो, पापी दैव इसा काम क्याखीलाई गर्नु हो। सुबुद्धि सिकिहाल नारीको सम्मान, दोसरो निर्दोषको हुन् छुटाउ जम्मान। आज एक शिकार भयो भोल कति पड्या हुन्, नभया दोषीकी सजाय कत नारी झड्या हुन्। जाग जाग सबै जाग दिदीबैना जोगाउन, दोषीलाई सजाय दिन जेलनेल भोगाउन। जन हौन् घटना इसा नौजिल्लै थलीमा, बलात्कारी हिंस्रकलाई फाँसी लाग गलीमा। कुर्चीकी लडाइँ छाडी देशकी जाण दिय, के कसा दोषीन छन एक नजर हाण दिय। सख्त बनाई कानुन हाल रुप्याका बजाय, पीडितलाई न्याय मिलौ दोषीकी सजाय, पीडितलाई न्याय मिलौ दोषीकी सजाय। परशुराम नगरपालिका 4 रजेौडा कटाल डडेलधुराका मित्र गुडगाउँ भारत बठै रमेश पन्त पिलकोटीजीको रचना थ्यो। बहुत बहुत धन्यवाद रमेश पन्त पिलकोटीजीलाई हुक्का चिलिमलाई आफ्नो कोसेली पठाइबर सहयोग गरिदिया हुनाले। न्याय लगै मिल्नु पडन्छ रे सँगसँगै के भन्नान सबै मान्सले जागरुक लगै हुनु पडन्छ। सँगसँगै एक नागरिकको असल दायित्व हुन्छ कि तसा के भन्नान दुःखमी पडेका मान्सलाई एक सहानुभूति दिन्या अथवा उनलाई हौसला दिन्या, हिम्मत दिन्या त्यो जरुरी हुन्छ। तसै विषयमी पूजाहरूको पूजा अरौँ शीर्षकमी डोटीरत्न लोकबहादुर सिंह हतौकीजीले आफ्नो कलम चलाइरैछ, भौतै निको विचार सहित आफ्नो कोसेली पठाइरैछ। सुडा 8 भासी कञ्चनपुरबटै जयपृथ्वी नगरपालिका 11 माझे सेन बझाङका मित्र। हौरै हो समाज बौलो बहुलट्ठी रूप, न्याउणाइ छन् शीतल छाया न्याइ जेठको धूप। कोपिला निमोठी हिट्न्या काइँ छन् काला भूत, फूल प्रसाद शिरमा राख्न्या न्याइ छन् शान्तिदूत। न्याइ रैछन् यमका ब्वाँसा रक्तका पिपासु, न्याइ रैछन् न्यायका मूर्ति हियाका विषालु। चरित्र चित्तमा खयो लाउनाका सिपालु, सचित्र छापामी ट्याक्क छटी छापी हालुँ। भन्या छन् नेटमा झट्ट पहिलो खबर हालुँ, कोइ छैन चित्तको चिरो सक्यासम्म टालुँ। कसुइको जिन्दगी झान्छ कैखी भन्या सान छ, ठाडो मुन्टो अरी हिट्टु गाउँ समाज मान्छ। दुई छाँटाको मानसिकताबाट चल्यासम्म रित, बलात्कारी प्रशयको पक्षपाती गीत। जब गाउँछ समाजले तब छैन मुक्ति, अस्मिता बचाउनतिर दरो भइन जुक्ति। जहाँसम्म समाजमा रन्छ आदिम युगीन सोच, आफूइले बिगाडी ठान्छ नारी हाम्रो बोझ। नारीलै नारीकै बैरी खेदोसम्म खन्या, निर्दोषी पीडिताखी लै नक्चरी हो भन्या। पीडितको इज्जत हेर्न्या सबका जुदाई आँखा, मुखखी ज्या भन्या पन भित्री जुदाई भाका। तनको केही सम्मान छैन क्षतिको भरण, न्यायको शुद्धता सट्टा पीडकलाई शरण। ठूलाले मान्यता दिन्या अपराधी शुद्ध, समाजमा गर्वले हिट्या जित्या जनयुद्ध। पीडिता जीवनभरि धुरु धुरु रुन्या, हर्ष भन्नु तनका मन जिन्दगी नहुन्या। हाँस्नु बोल्नु जैका लागि मिनेटमी गइग्यो, स्वर्गको सपना सबै जैखी नर्क भइग्यो। तनलाई हेर्न्या जबसम्म समाजको सोच, सुध्रिन्न पीडित चेली भइरन्या हुन् बोझ। अब त अतीप भइग्यो सोच बन्द अरुँ, पीडितलाई पवित्र मान्नतिर अघि सरुँ। देवी जसी मानिकन तनकै पूजा अरुँ, अब पीडा जन भोगुन् अरु पूजाहरू, अब पीडा जन भोगुन् अरु पूजाहरू। पूजाहरूको पूजा अरौँ शीर्षकमी डोटीरत्न लोकबहादुर सिंह हतौकीजीको रचना थ्यो। सुडा 8 भासी कञ्चनपुर बठे लेखराइ थ्यो। जयपृथ्वी नगरपालिका 11 माझीसेन बझाङका मित्र। भौतै निको रचनाकीलाई, भौतै निको कोसेलीकीलाई बहुत बहुत धन्यवाद डोटीरत्न लोकबहादुर सिंह हतौकीजीलाई। हुन लगै साँच्ची हो, हमरा देशमी जति दुःख अथवा जति पीडा पाएका मान्छे छन्, एक पीडा त मनमी हुन्छ हुन्छ, समाजले हेद्या दृष्टिकोण लगै हमरा ठाउँमी गलत छ, त आजि पीडा थपिनो थपिनो जान्छ। तबैकीलाई हेद्या दृष्टिकोण लगै थोक्काइ फरक बनाउँ, तसो दुःख आपत विपतले त्यो भया हो भणिबर थोडा लगै जाणिहालौँ। डोटीरत्न जयानन्द परमहंसजीको शब्द रे महेश आउजीको स्वर एकै फेर सुण्नाउ, बाँकी आजि रचनातिर लाग्ला हाँ। यी चन्द्र सूर्य अंकिता, ध्वजा उचाली हातमा, अगाडि लम्की राख्छु म अखण्ड मातृतातमा, अगाडि लम्की राख्छु म अखण्ड मातृतातमा। यी चन्द्र सूर्य अंकिता, ध्वजा उचाली हातमा, अगाडि लम्की राख्छु म अखण्ड मातृतातमा, अगाडि लम्की राख्छु म अखण्ड मातृतातमा। यिनै ती वीर पूर्वज चल्या सुमार्गमै चली। यिनै ती वीर पूर्वज चल्या सुमार्गमै चली। यी हातले सिगार्दछु। यी हातले सिगार्दछु। बचाई राष्ट्र कोठली। बचाई राष्ट्र कोठली। फुकेर शान्तिको बिगुल चली स्वदेशी चाल त्यो। चली स्वदेशी चाल त्यो। फुकेर शान्तिको बिगुल चली स्वदेशी चाल त्यो। सधैँ सधैँ हँसाउँछु। सधैँ सधैँ हँसाउँछु। हिमाल शैलमाल यो। हिमाल शैलमाल यो। कि चन्द्र सूर्य अंकिता, ध्वजा उचाली हातमा, अगाडि लम्की राख्छु म अखण्ड मातृतातमा। आदरणीय श्रोता मित्र, डोटीरत्न जयानन्द परमहंसजीको शब्द रे महेश कुमार आउजीको स्वर यो तमले सुण्थ्या। यी चन्द्र सूर्य अंकिता, ध्वजा उचाली हातमा। अगाडि लम्किराख्छु म अखण्ड मातृथातमा। भौतै निको गीत थ्यो, बहुत बहुत धन्यवाद यति निको शब्द, यति निको स्वरकिलाई दुवै मित्रलाई। बाँकी आजि मित्रनका रचनातिर लाग्दाउ, बेलीको कार्यक्रममी प्रसारण भएका रचना कतिबा मित्रनले कार्यक्रम सकिया पछा फोनका फोन आया पिछ्यारी हमले तन रचनालाई आजि दोसर्या है पड्या विचार राइछौँ, जमर्को राइछौँ। बेलीको कार्यक्रममी हमले पाँच जना मित्रका रचनालाई समेट राइथ्या। अर्जुन सिंह साउद आँसुजीको रचना समेट्थ्या, तर मैले नाउँ थोक्काइ गलत पढ्थ्या, तैकिलाई माफी चाहनौ। बैतडी शिखरपुर 4 सेलाका मित्र type city Saudi अरब बठे लेखराइछ। आब न्याय चाहियो शीर्षकमी। पापीको बसेरो अनि अधर्मीको बास, यै सुन्दर संसारबाट कैले होला नाश। डर हुनी बाबाकी पन कैको मान्नु आश, भाइको भरोसा छैन सोच्या जिउँदै लाश। नै त आफ्ना नै पराई कसैलाई दया नाइ, हौँ भन्ना मानव जाति मनभित्र माया नाइ। बैनी भन्न्या नाता भुली इजा भन्नु छाडी, यै धरती बैरीको बास क्यारौँ कठै लाडी। अनेक थरी पत्रिकामा समाचार सुनी, बाउबाट कसै ठाउँ छोरी बलात्कार हुने। भाइबाट बैनीलाई हिंसा, छोराबाट आमा, भतिजालाई काका लुट्टा, भान्ची लुट्टा मामा। नै रह्यो हातमा कलम, नै साडीमा मुजा, इसै पापी समाजकी शिकार भई पूजा। मनमा थ्यो सुन्दर सपना, मुटुमा थ्यो ज्ञान, इन्जिनियर बन्लो भणी पढाइमा थ्यो ध्यान। घर है लाग्याकी बाटा एसएलसी दिनाखी, बजार गयाकी बैना गेस पेपर लिनाखी। पाटन पुग्याकी सीता रावणले हरी, जुस भनी जहर पिलाई छलछाम गरी। कृष्ण नाइ रे कंस भया दुई फटाहा जाली, इज्जत लुटी मर्या लास नाली दुई छ फाली। पापको भारी बोकिकन भाग्यग्या जालिन, आफन्त खोज्जाकी गया लास भेट्यो नालिन। हियामा भक्कानो फुट्यो, आँखा आँसु बगी, चेकअप गराइछ पछि अस्पताल लगी। होसाइ छ 6 घण्टा पछा अस्पताल पुगी, सोचिछ बैनाले जिउँदै मै मर्याकी हुँ कि। एसएलसी परीक्षा छुटी, मानसिकता गुमाई, रावणले सुन्दर सीता लंका दियो घुमाई। मेरा देश अन्धो कानुन न्याय नाइ धेक्दाकी, आन्दोलन गद्दु पड्या एफआइआर लेख्दाकी। लडेर दोषीलाई सजाय के मिल्या हो मरी, घटनाको छानबिन भइछ आन्दोलन गरी। बैतडीका अदालतले फैसला हर्षको, दोषीलाई सजाय दिछ 13 वर्षको। लागिछ मनमा थोक्काइ न्याय पाया जसो, बाँचुइ पड्यो मानव चोला जीवन जसो तसो। बालकालै पीडाको भारी आँसु भ्या पिउनाखी, तितो मिठो जे भयालै जिन्दगी जिउनाखी। अझ नुन छरियो लाडी नभलायै घाउमा, अपराधी भाइ र खुस्या सफाइ दिने नाउँमा। कोइ वर्काउँदा कोइ फर्काउँदा क्यान क्यान गर्दा, दोषी भन्या छलो खेल्दा निर्दोषी त मर्दा। कानुनका रक्षक जति खाइबसन्छौ खैनी, इसाइ घटना शिकार छन् लाखौँ दिदी बैनी। अब चाहियो हक अधिकार पीडितलाई न्याय, कडा भन्दा कडा होइजाऊ दोषीलाई सजाय। पूजा तुइ हिम्मत गर्यै न्याय पाली तबै, तेरो खुट्टो धुन्या मन थ्यो भेट भयाले कभै। सलाम छ ए मेरी बैना तेरा दडा मुटु, तेरो पीडा सुनी खान्छ मन कुटु कुटु। ऐरकी डाकुली भयै काँसकी बेली होइ, एकल्ली छु जन सोचै सुदूरकी चेली है। तोलाई न्याय दिलाउनाकी नौ जिल्ला है आउँला, मागेले न्यायको बाटो अवश्य लै पाउँला। न्याय पाउँला भनी भनी धेरै दुःख पाइयो, पूजा जसी पीडितलाई अब न्याय चाहियो, पूजा जसी पीडितलाई अब न्याय चाहियो। अर्जुन सिंह साउद आँसुजीको रचना थ्यो। बैतडी शिखरपुर 4 सेलाका मित्र type city Saudi अरब बठे अब न्याय चाहियो शीर्षकमी लेखिराइथ्यो। बहुत बहुत धन्यवाद अर्जुन सिंह साउद आँसुजीलाई। बेलीको कार्यक्रममी हमले यो रचना पढ्याल्थ्या, विशेष मित्रनका विशेष अनुरोधमी आज दोसर्या है पाणिबर यो रचना आजि हमले समेट्या प्रयास अर्या। तसरी है बेली प्रसारण भइसक्याको रे विशेष अनुरोधमी अस्मिता लुट्न्याकी रजाइँ शीर्षकको लक्ष्मण अधिकारीजीको रचना छ। अबका क्रममी भीमदत्त नगरपालिका 7 हल्दुखाल कञ्चनपुर मालकको बसाइ र अधिकारी गाउँ बझाङ मष्टाका मित्र युएई अबुधाबी बठे लेखिराइछ। अस्मिता लुट्न्याकी रजाइँ माफी भयो सजाय, पीडित चेली रुन लागि नेपाल आमा लजाई। पापी घुम्दा छाती खोली पीडित चेली कजाई, गजबको फैसला भयो दोषीतिर बचाई। गरिबकी चेली पूजा खुबै जेहेन्दार, पढाइनी अब्बल आउन्या भौतै इमान्दार। जैल पन फस्टै आउन्या छात्रवृत्ति पाउन्या, अनुशासित लगनशील पढ्नानी मन लाउन्या। एसएलसी दिनाकी आइछ पाटन बजार, यै चेलीनी पडी गयो पापीको नजर। गेस पेपर ल्याउनाका लागि दोकान पुगीछ, घामको महिना तिर्खा लागि गलो लै सुकी छ। साउजीकी माग्या र पानी घटघट पियो छ, लठ्याइ दिन्या दबाई मिसाई पापीले दियो छ। चक्कर लागि वाकवाक भयो, बाथरुमतिर गइछ, दुईजना पापीको ठुलै साजिस चल्या रैछ। एक रैछ सागर भट्ट, एक अमर अवस्थी, अस्मिता लुट्यो छ कठै, साह्रै दियो सास्ती। मरिगई भनेर फाल्यो, तर बाँची गइछ, कति दिन त त्यो बिचारी अस्पताल रैछ। 2-3 दिन महिनासम्म पागल जसी भइछ, एक संस्थाले साथ दिनाले अदालतमा गइछ। गरिबकी चेली कठै पैसा पानी छैन, गाउँ समाज रे कानुन पन दुःख सुन्न्या कोइन। कोइ मद्दत अर्न रक्षा नेपाल जब अघि आयो, त्यै चेलीले मुद्दा लड्न्या साहससम्म पायो। 1 सालपछि यै मुद्दाको फैसला लै आयो, 13-13 सालको झेल अपराधीले पायो। 50-50 हजार रुप्या जरिवाना भयो, पीडित चेलीको मन थोक्काइ शान्त भयो। अपराधी छ्या पैसावाला पुनरावेदन गर्यो, फैसला उल्ट्यायो या त क्याप जालसाज पर्यो। निर्दोष भनी बरी अर्‍यो दोषी पापिष्टलाई, छाती फुलाई हिँड्न लाग्या पाटन बजार आइ। नाना तिना कारण धेकाई फैसला अर्‍यो छ, पहिलीको फैसला पुर्‍याई उलटफेर गर्‍यो छ। यो खबर सुनेर पूजा साह्रै दुःखी भइछ, तमी सबै आफै भन क्या यो कुणा सही छ। पापिष्टले मुक्ति पाउनु, पीडितले दुःख पाउनु, निको हो कि फुच्चो हो कि सबैले होराउनु। धन्य हो वीरचेली पूजा खुली अघि आउनु, पापी रे बेइमानतिर ठुलो धक्का लाउनु। सबै लागु यै चेलीले पड्यो न्याय पाउनु, मद्दत अर्न आवाज उठाई सबै अघि आउनु। पीडितले आवाज उठाई अन्याय विरुद्ध, तमी हामी सबैजना होइजाउँ हो आबद्ध। विद्यार्थी उठ्याका ऐल न्याय दिलाउँ भनी, गाउँ गाउँबाट सबै लागु तमी हामी पनि। समाजमा तिरस्कार अरु यसा पापीकन, अगाडि आउँ आवाज उठाउँ दिदी बैनी पन। जहाँबाट जसरी हुन्छ सबैजना लागु, पीडित चेली रुन लाग्याकी अब न्याय मागु। आज भयो एक चेलीकी भोल अरुइ होला, यसरी अन्याय भया झन्झन अपराध होला। पूजाले एक खुला पत्र मन्त्रीतिर लेख्यो, कान्तिपुरले छापिदियो, दुनियाँले धेक्यो। सर्वोच्चमा पुग्यो अरे मुद्दा पुग्न, तर अपराधी ठाँटले बस्ता अझै आफ्ना घर। कै बेला भाग्दा छन् काँप यसाको क्या भर, दोषी धन्ना भागी भन्या लाग्यो अब डर। फैसला आउन्या होइ पैला काइँतिर भागन्ना, क्या अन्नु हो उइपछि ता इन्डिया लागन्ना। कानुनले रे प्रशासनले जान्नु पड्न्या कुणा, फैसलाले क्या अन्नु हो भाग्यापछि पुणा। ऐलैबाट तिनोतिर छोप्नु पड्न्या भयो, नत्र पछि फैसलाको अर्थ नै क्या रह्यो। पापिष्टले पापको फल पाउनै पड्यो अब, आवाज उठाउँ न्यायकीलाई तमी हामी सब। यसा अपराध बन्द हन्ना समाजनी तब, अपराधी डराउन्ना पछि यिनु जसा सब, अपराधी डराउन्ना पछि यिनु जसा सब। लक्ष्मण अधिकारीजीको रचना थ्यो। अधिकारी गाउँ बझाङ मष्टाका मित्र अबुधाबी युएई बठे लेखिराइ थ्यो। अस्मिता लुट्न्याकी रजाइँ शीर्षकमी। बहुत बहुत धन्यवाद लक्ष्मण अधिकारीजीलाई, हुक्का चिलिमलाई भौतै निको कोसेली पठाइदिया हुनाले, अन्याय अत्याचारका विरुद्धमी आफ्नो कलम चलाइदिया हुनाले लक्ष्मण अधिकारीजीलाई बहुत बहुत धन्यवाद। तसेरी है पाटबर इसोलाई कि भयो शीर्षकको रचना माधव अवस्थीजीले पठाइराइ थ्यो। सुनकुडा चिर बझाङका मित्र दैजी 3 पोलखरी मालाको बसाइ रे भारत बेंगलुरु बठे बेली हमले यो लगै रचना सुणाइहाल्थ्या। इसोलाई के हुन लाग्यो पीडामाथि पीडा, बयान गरी अपुगैछ यो घटनाको घृणा। जडो नरौ हरे दैव दुश्मन सोराको, व्यथा लेख्दै स्तब्ध छु पूजा बोहराको। चिट्ठी धेकी खन्ती लागि मन्त्रीज्यूका नाउँमा, इसा पापी अपराधी लुक्या र्यान गाउँमा। दुवै जना माली रैछन् चलायाको धन्दा, अब त पड्डे हौ पाप्यौ कानुनका फन्दा। महतारीले जन्म दिहो सपूतका नाउँले, आज तम्ले सुदूर र्वाया कपूतका नाउँले। नफुल्दै कोपिला लुछ्यो कपटी हातले, कति सहनु अत्याचार छोरीका जातले। कालीले हान्याको छलको चोट पड्यो सेतीमा, न्याय निसाफ केही छैन कि मनुष्य खेतीमा। पापिन छुट्या जेलखाना है निर्दोष पिन्नी नै हुन्, ठुला ठालु टाउक्या साउक्या अब चिन्नी नै हुन्। चिन्नेले नचिनी दिया जनता छनाई बीच, नपढौ निकाय धान नहौ खिचाखिच। कै शक्तिले पावर लायो अन्याय भई ठुलो, अन्यायमा पैसाको बिटो बाँधिहाल्यो पुलो। सत्य सधैँ अटल हुन्छ लुकाया लुक्दैन, साँचो तथ्यसित लड्न पावरले पुग्दैन। दोषीलाई कारबाही गर न्याय छ त देशमा, हस्तक्षेप कोइ जन अर्या निर्दोषीका केसमा। करोडौं जनताका मुटु बिजी रैछ काँडो, निष्पक्ष निसाफ गरी न्याय दिला चाँडो, निष्पक्ष निसाफ गरी न्याय दिला चाँडो। माधव अवस्थीजीको रचना थ्यो यो, बझाङ सुनकुडा चिरका मित्र भारत बेंगलुरु बठे लेखराइथ्यो। बहुत बहुत धन्यवाद माधव अवस्थीजीलाई। तसेरी है पाल्बर नारायण पन्तजीले लेखिपठाएको रचना थ्यो हुक्का चिलिमका ठेगानामी। डडेलधुरा पिलकोट 2 नेउली पिलाइलका मित्र रसल खैमा युएई बठे लेखराइथ्यो आफ्नो कोसेली। अत्याचारले सीमा नाग्यो देवभूमि माझ, अन्त्येष्टि पापीको हर्न उडी आइज बाजा। स्वर्गभूमि पश्चिम थली कि खबर सुनियो, कि कली बौल्याको हो कि, कि जाल बुनियो। सम्झी यैनकी दिदी बैनी पूजा अर्न्या नारी, कै ठौर बास होला कठै संपापको भारी। नारी आमा नारी देवी नारी जन्मदाता, धर्म कर्म भुल्या हौ कि कलियुगका जाँता। न्याय पनि अलग छन् कि छ कि पुरा एक्लै, एकै भया क्याकी भयो इन्साफ बेग्ला बेग्लै। जनतालाई न्याय दिन्या कतै ठौर छ कि, इति अरी निर्दोष निक्ल्या कि सम्झनु बाँकी। 10 कक्षाकी 14 सालकी अबोध बिचारी, मन तेरो धड्क्यैन हो कि सम्झी घरका नारी। मानव रूपी दानवपन मनुष्यको चोला, नै त मर्नु नै त बाँच्नु अर्या कसो होला। फाँसी दिया गैजान्या हो पापीनकी जुनी, जिउन दिय तनलाई आब अन्धकारकी मुनि। नै त बचौ हिट्न्या खुट्टा, नै समाउन्या हात, हत्या हिंसा गद्यानकी दिउँसै पडौ रात। न त सकौ भाग्न आब अपराधी हात, एकचोटिका पापको फल जीवनभरि साथ। अन्त्य होइजाउ दुनियाँमा अत्याचारी आँखा, हेला अर्न्या खेलबाडीलाई दैव लगाउ पाखा। न्याय छैन दुनियाँमा को बुझिदे पीडा, पापी सबै शुद्ध भया कैकी अर्नु घृणा। पैसामी मिलन्या हो कि इज्जत किन्नलाई, दया छ कि देशवासी जन्तु पाप धर्म चिन्नलाई। कसरी उल्टियो केस, कसरी जितियो, पीडितकी हार राखी पाप कस्याँ मेटियो। संविधान नाइ त्यो हमकी न्याय पनि छैन, देशभरि सनसनी कठै सरकार हो कि होइन। न्याय मिल्न्या न्यायालय क्याको मोल मोलाई, नेता जसै न्यायमालै फेरियो कि बोलाइ। पढाइ छुटाइ आँसु बगाई जिन्दगीको नाश, माननीय मन्त्रीमण्डल दिन्या हौ कि आश। दोषीलाई निर्दोष बनाई चलखेल अरियो, 21औँ शताब्दी अब पापले भरियो। जति लेख्या कमै होला दुनियाँकी चाल, विकृतिको ठिलो रूप 71का साल, विकृतिको ठिलो रूप 71का साल। नारायण पन्तजीको रचना थ्यो। पिलकोट 2 नेउली पिलाइल डडेलधुराका मित्र, बेलौरी 12 रतनपुर कञ्चनपुर मालको बसाइ र रस अल खैमा युएई बठे लेखराइथ्यो आफ्नो कोसेली। बहुत बहुत धन्यवाद नारायण दत्त पन्तजीलाई आफ्नो कोसेली पठाइदिया हुनाले। तसेरी है पाल्बर पदम बहादुर खड्काजीको रचना थ्यो, बहराइन बठे लेखराइथ्यो उनले। कैलाश गाविस पिमी बझाङका मित्र रे मालको बसाइ बेलडाँडी 1 बैबाहा कञ्चनपुर भणी लेखराइथ्यो। 2068 साल चैत मासका मैना, ग्यास पेपर किन्न गैछ बैतडीकी बैना। दोकान एकै किताबको लाइनमा बसी गैछ, पापी रे दुष्टका फेला बैना फसी गैछ। घामले पोली आँती सुकी पानी मागी खाइछ, उल्टी आउन्या जसो भई चर्पीतिर गैछ। दुष्टले पानीमा हेर मिलायो छ नसा, चेलबैनीको इज्जत लुट्न्या पापी कसा कसा। खबर सुनी मन पोल्याको बेली पोरु बाटी, कसाती पापिष्टलाई जिउँदै दिनु काटी। विद्यार्थी भाइबैना मिली आवाज उठायो छ, प्रशासनले तब मात्रै दुष्ट समायो छ। बैतडीका अदालतमी मुद्दा चल्यो तनको, 13 वर्ष झेल तोक्यो शान्ति थोक्काइ मनको। 50,000 जरिवाना तोक्यो छ झेलखाना, गरिब निमुखा जनता जाइँ गया फेलखाना। अन्यायखी न्याय दिलाउँ लाग भायौ लाग, आवाज उठाउँ सबै मिली जाग भायौ जाग। पत्रकार टिभी च्यानल खबर पुगाउ गाउँमा, उजुरी जाहेरी गरौँ बलात्कारीका नाउँमा। पूजाले भनेका शब्द पत्र कोरिकन, रक्षा मन्त्री बिन्ती चढाई हात जोडिकन। अपराधी कसरी छुट्या क्या हो यो अचम्म, पूजाका ती शब्द सुनी आँखा रसाई टम्म। न्याय रे अन्याय छुट्याउँ पक्षपात जन अर, छन् दैव बस्याका मथि तन्की थोक्काइ डर। कानुनले लै तसो अर्या विश्वास अर्नु काँ छ, दोषीकी सजाय दिई राख जनता माझ। पापिष्टलाई पापको फल, पीडितलाई न्याय, सर्वस्व हरण अरी देउ तिनु सजाय। विद्यार्थी पत्रकार बन्धु समाजसेवीपन, दबाब देउ ठाउँ ठाउँबाटी घटना धेकिकन। अब बन्या संविधानमी नियम बल्यो होइजाउ, बलात्कारी पस्ताइकन रात दिन रोइजाउ। संविधानमी कानुनको नियम बनाउ कडा, पापिष्टलाई फाँसी होइजाउ भन्ता चिलिम चढा, पापिष्टलाई फाँसी होइजाउ भन्ता चिलिम चढा। बहराइन बठे पदम बहादुर खड्काजीको रचना थ्यो। कैलाश गाविस पिमी बझाङका मित्र, बेलडाँडी 1 बैबाहा कञ्चनपुर मालको बसाइ। बहुत बहुत धन्यवाद पदम बहादुर खड्काजीलाई। रे सबै गिदारा मित्रनलाई बहुत बहुत धन्यवाद। आफ्नो कोसेली पठाइदिया हुनाले अथवा यै घटनाका विरुद्धमी, अन्यायका विरुद्धमी आफ्नो रचना लेखिदिया हुनाले, आफ्नो कलम चलाइदिया हुनाले बहुत बहुत धन्यवाद सबैलाई। कार्यक्रमको समय एकदमै सकियो। अबका 1 मिनट पछा तम बीबीसीको नेपाली सेवा सुणिसकन्छ। आफ्नो रचना पठाइदिया हुनाले, आफ्नो अमूल्य समय दिबर यै विषयमी आफ्नो कलम चलाइदिया हुनाले सबै देउडा साहित्यकार मित्रनलाई लगै धन्यवाद। तमन लगै यो सुणिदिया हुनाले कार्यक्रम बहुत बहुत धन्यवाद। सुणे पिछाडि यैको विरोधमी आफ्ना ठाउँबठे आफ्नो आवाज उठाइदिया अनुरोध लगै छ। ऐल भण्या छुट्टिनौ, बाँकी कुरडी भोलैका कार्यक्रमहरुला। नमस्कार।